Ready, start. Hambai jotono, tini ni sal belai kheno important sal. Tei kha khaigwi jotono Tripura hasteni lukurok kaham kwrwng tongo. मैं आशा करती हूँ, उम्मीद करती हूँ, सभी अच्छी हो, ठीक है। बाबा गणेश का आशीर्वाद से, यीशु ख्रिस्त का आशीर्वाद से, ये त्रिपुरा भूमि में, त्रिपुरा माँ त्रिपुरेश्वरी का आशीर्वाद से सभी अच्छी हो। तो आज मैं एक मीडिया में आ रही हूँ, बहुत दिनों के बाद। मीडिया में बहुत सवाल आ रही है, आज का दिन में पाताल जी क्यों गैर हाजिर हुआ, पाताल जी क्यों कुछ चुप रहा, पाताल जी को ढूंढ के नहीं मिला, जो नफरत का राजनीति कर रही है, आज कहाँ खो गया। तो जनता में और नेता, नेता और जनता सब कहीं एक सवाल है, पाताल जी को क्यों नहीं देखती हो, पाताल जी नफरत करने वाला राजनीति आज कहाँ खो गया है, सबका जवाब हर दिन मैं सुनना मांग रही हूँ मुझसे। तो इसलिए आज ये मीडिया में मैं आ रही हूँ। तो पहली सबको मैं नमो करती हूँ, jotono kha kaham yapharo, tei hamjakmung yapharo. तो आज का विषय, मूल मुद्दा हुआ ये है, आजकल जो पॉलिटिकल सिनेरियो में है, पाताल जी का ऊपर जितना जो क्वेश्चन सुन रहा है, पाताल जी का ऊपर जितना, क्या है, लोगों का कंफ्यूजन जो चला रही है, ये सब मैं क्लेरिफिकेशन देने के लिए आज मीडिया में आया। और मीडिया बंधु लोग भी बहुत मुझे फोन करके बार बार पूछा है, "मैडम, आप क्यों नहीं इलेक्शन कैंपेन में नहीं देख रही हो, क्यों नहीं आपको मिल नहीं पा रही हो, मीडिया में कुछ बोलना चाहिए।" ये सब हर दिन में मेरे पास चार पांच मीडिया का एक क्वेश्चन आ रही है। तो इसलिए मैं सोचा था आज के दिन में मैं मेरा जनता का साथ, त्रिपुरा पीपल का साथ, सभी साथ मैं एक शेयर करता हूँ। To tini chwng haini bagwi no achugo, tamo kok khe hai. Lukurokni swngmung Patal Kanya tamni bagwi achugwi tongkha. Tei lukurok simi swngya, miya phoro Ompi o ang nukha, Pradyut Kishore Ompi o election campaign ni bagwi jonosabha khaikha. Phiyaba social media o viral nukha. Kwbangma social media, ang bo mung saliya kaisa kaisa social media khe, kwbangma chini Kokborok social media o viral khe nukha ang, je Patal Kanya Pradyut no twiwi nofrat rajniti khainai tini biyang thangkha. Naitugwi nukte. Oboroni jobab no khwnagwi lukurok jotono kha tongthokjagwi ano swngkha. Tangwi Pradyut BJP o phaimani ulo bo tangwi Patal Kanya no personal attack khaina nangkho. आज यही क्वेश्चन सवाल आ रही है लोगों का पास। प्रद्युत बीजेपी में आकर टिकट लिया, बीजेपी का घर में आकर शामिल हुआ और बीजेपी में आने के बाद भी बीजेपी का state vice president को पर्सनल अटैक करने के लिए किसने इनको पावर दिया? किसने इनको पावर दिया? बीजेपी इनको सुधारने के लिए इनको टिकट दिया, डेवलपमेंट करने के लिए इनको टिकट दिया, लेकिन बीजेपी का वाइस प्रेसिडेंट को पर्सनल अटैक करना, वो कहाँ का राजनीति? ये फिर रिमाइंड कर रही हूँ जनता को। तो जनता मुझसे पूछ रही है, प्रद्युत, अभी भी आपका ऊपर क्यों अटैक है, पर्सनल अटैक है? तो इसका जवाब मुझे भी जरूर देना है, क्योंकि आप सब जानती हैं प्रद्युत का दलाली राजनीति, प्रद्युत का ब्रोकर राजनीति। प्रद्युत जब से त्रिपुरा में आया, तब से जाति का जाति को divide and rule, व्यक्ति व्यक्ति को divide and rule, party party को divide and rule. इनका मकसद ही ऐसा है। नफरत किसने फैला रही है? ये त्रिपुरा मिट्टी में, त्रिपुरा भूमि में राजनीतिक हिसाब से अपना अपना पार्टी का एजेंडा को लेकर, हाँ, चैलेंज करता हूँ, एजेंडा को लेकर चैलेंज करता हूँ, लेकिन कभी ऐसा परिस्थिति क्रिएट नहीं हुआ त्रिपुरा में, जो जाति को जाति डिवाइड करते हो, जमातिया, रियांग, देवबर्मा, कोलोई, और व्यक्ति को व्यक्ति, व्यक्ति का व्यक्ति के अंदर में लड़ाई करते हो। बंगाली का पास जाकर कहते हैं, बंगाली को हटाने वाला पाताल कन्या बीजेपी में बैठ रहा, और फिर तिपरासा में जाकर कहती हो, मैं तिपरासा के लिए काम करूंगा, puila jati ulo party। तो इस तरह जो दलाली नौटंकी राजनीति करने वाला प्रद्युत, वो आज बीजेपी में शामिल होने के बाद भी नहीं सुधरा। मैं प्रद्युत को आज चैलेंज करती हूँ, प्रद्युत को मैंने आज चैलेंज के साथ और क्वेश्चन की सवाल भी रखती हूँ। बीजेपी का थाली में बैठ के खाकर बीजेपी को गाली देने वाला तुम जैसा नौटंकीबाज पब्लिक पहचानना कोई बाकी नहीं रहा। तो इसलिए आज पूरा पब्लिक का सामने मैं प्रद्युत को एक ही बात सुन रही हूँ, जितना तुम divide and rule policy किया है ना, जाति का जाति, व्यक्ति का व्यक्ति, पार्टी का अंदर जनजाति, जाति का जाति, सबका बीच में जितना तुम नफरत फैला रही हो, ये नफरत का क्षमा अगर नहीं मांगे, तिपरासा का पास अगर क्षमा नहीं मांगे और अगर कमिटमेंट नहीं दिया तिपरासा का तिपरासा को और divide and rule नहीं करेंगी, तब तक तुम लोगों का सपोर्ट मिलना बहुत दूर की बात है। सपने भी मौत से सपोर्ट मिलेगा। तो इसलिए आज मैं as a BJP vice president, अगर बीजेपी का वाइस प्रेसिडेंट के ऊपर आज से ही अगर शुरू कर दिया पर्सनल अटैक करने के लिए, इनको अगर पावर दे तो किसको किसको और अटैक करना बाकी रहेगा? उसका नौटंकी तो हम लोग देख चुका। तो इसलिए मैं जनजाति लोगों को भी अपील करूंगा, जनजाति को जितने भी ठगाई किया है, वो ठगाई का जवाब देना आज का ये दिन है। जब तक ये ठगाई राजनीति को हम लोग ऑनर करेगा, वो और भी ठगाई करेगा। एक को नहीं छोड़ा, वो सबका साथ ही ठगाई किया। तो ये ठगाईबाजी राजनीति में जुमला राजनीति, जुमला राजा, राजा का नाम से ये बदनाम है। ये राजबाड़ी का राजा का इतिहास को कलंक बना रही है। ये कलंक का राजा राजनीति, तिपरासा हम लोग कलंक राजनीति में घुस गई है। आज तो सब पता चला है। पहले से पाताल गंगा के पीछे कितना कॉन्स्पिरेसी किया, चक्रांत किया, आज इस चक्रांत में सब जनजाति लोग समझ गए। हम लोग का जनजाति समाज को, chini jonojati borok rokno bukhukno kosok khai khibibaikha. Hamya, sitra, soitan, bwswk bukhuk hamya tei bukhuk perokha. Chini borok kwthar, kha kosong, Tiprasa borok rokno hamya swnamkha. Aswk khe hamya swnamkha je bo chini borok rokni bwslai kosok wng thangbaikha. Bwrwi rokno phwrwngkha, rang rogwi hamya chaya hinnani. Bukhuk sitra sitra peronani. Aborok saboni bagwi wngkha? Pradyotni bagwi wngkha. Pradyot phaiya bo swkang chini dopha bai dopha de walai, walaiya. Chini dopha bai dopha de, nini title hai, ani title hai de walai, walaiya. Kintu Pradyot phaimani pore chwng ma walaikha. Aboni bagwi o dopha bai dopha kwthalai tongna muchukhe, dopha bai dopha walaiya khe tongna muchukhe, kaisani ukulok kaisa nangwi je borok borok phano dophano divide and rule khainani muchungya wngkha khe Pradyotni dalalino chwng tabuk jobab rwnani jora. Ang lachima swngsa wngjago. Gonotontroni jugo rajtontro, raj poribarno respect rwmani kha gonotontroni opoman. Jobab ma rwnai, Pradyot jobab ma rwnai, bo jonota, jonojatini under-o nije bai nije divide and rule khaiwi, aswk je borokno bo bibranto khai tongmani, tei jonojati borok rokno twiwi bo aswk khlaiwi no buini swngcharni bwskango chukya chaya, hamya sitra phunukmani, aboni jobab rwjaknai jora. Aboni bagwi joto takhuk bukhuk rokno ang kobogo. O Tipra ha chwng joto kwthalai phaimani chang chaya jorago. Jotono thansa khe chwng tong phailaimani. Kintu Pradyot thansani bumung tei bumung khe thansa, yang khe bwlano bising bisingo khe ang khe swkaksa swkaksa. Sakno swkakha, nirok nukha. Age kuno dino chini Da Ranjit songo, kuno dino Jamatia Debbarmani kok saya. Kintu tini Tipra Motha thangwi ma sakha. Saboni karonwi, Pradyotni karonwi. Tini bo sweet song, chwrai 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 kaha kaha rok. Tini bukhuk sitra tei andolon ma khaikha, saboni karonwi, Pradyotni karonwi. Keboni muchuk nijeni life no je hamya sitra, soitan, gunda, mostani, bodmas wngnani. Keboni muchuk keboni bwsano swnamnani. Kintu Pradyotni karonwi ma wngkha. Abo to joto chini chwrai rok sibaikha. Aboni bagwino Pradyot sabrum brum swngwi tongkho je, Patal Kanya noprat rajniti khai, noprat rajniti sabo khai. Pradyot tongsak, o Tipra ha noprat tongnai. Aboni bagwi noprat no chwng hotao khainai hwnkha khe Pradyot no se puila hotao ma khainai. Aboni bagwi Pradyot ni je noprat rajniti, bo tei waisa allegation rwi tongo buino noprat rajniti khai hwnwi, aboni ang strong condemn khaigo. Aboni khoma jodi sonya wngkha khe nini APNC no support khaijaknai imang satano. Aboni bagwi no tini ni o press meet. Aboni bagwi BJP ni rang chagwi, BJP ni ticket nagwi, BJP no tei waisa hamya honai, BJP aswk bukaya. Are, BJP sabdan. BJP सावधान, बीजेपी में अगर बीजेपी को लूटने के लिए आया है प्रद्युत, बीजेपी को दलाली करने के लिए आया, इनको सावधानी से चलना मैं मेरा बीजेपी कार्यकर्ता लोग को भी मैं अपील करता हूँ, क्योंकि ये लूटने के लिए आया, बीजेपी को प्रेम करके नहीं आया। बीजेपी को सम्मान करना नहीं, अभी भी नहीं पता, लोगों को सम्मान करना अभी भी नहीं पता। जिसके पास सम्मान नहीं है, जिसके पास ऑनेस्टी नहीं है, इनको अगर हम लोग पावर दे, तो और भी वो घोटाला और लूटने के लिए वो मौका मिलेगा। तो मैं as a BJP vice president, मैं मेरा बीजेपी पार्टी को सुरक्षा देना मेरा जिम्मेदारी है। जब तक मैं बीजेपी हूँ, घोटाला को मैं सपोर्ट नहीं करेगा, घोटाला का एंट्री करने के लिए मैं कभी भी 1 इंच भी सपोर्ट नहीं करेगा। ये मेरा सीधा राय है। तो इसलिए मैं बीजेपी का वाइस प्रेसिडेंट होने के नाते आज बीजेपी का वाइस प्रेसिडेंट का ऊपर ही वो पर्सनल अटैक कर सकती है, मेरा बीजेपी का ऊपर वो क्या करेगा? तो मेरा जिम्मेदारी बनती हो मेरा बीजेपी को सेफ सिक्योरिटी देना। और ये घोटालाबाज अगर बीजेपी में आकर घुस गया तो वो घोटालाबाज और भी करेगा, divide and rule और भी करेगा, त्रिपुरा कभी भी साथ नहीं होगा। तो मैं ये अपील करता हूँ, सावधान तिपरा लोग। Thank you all. और कुछ आप लोग पूछना चाहते तो पूछो। आप ये लेके आपका जो पार्टी का प्रेसिडेंट है, उसके साथ बातचीत किया क्या? नहीं, मेरा पर्सनल अटैक किया उन्होंने, मैंने सब इन्फॉर्मेशन किया पार्टी में, मैंने इन्फॉर्मेशन दिया, इसको मैंने जवाब देना चाहिए। नहीं, बीजेपी में तो घुस के वो अभी उसका बहन बीजेपी इनको दे रही है सुधरने के लिए, बीजेपी दे रही है इनको डेवलपमेंट करने के लिए। बीजेपी को अपमान करने के लिए तो बीजेपी नहीं दिया। अमित शाह जी ने इनको क्यों लाया? अमित शाह जी के पास वो सरेंडर करके आया और सरेंडर करने के बाद वहां पे आकर दादागिरी दिखा रही है। किसने उनको पावर दिया पर्सनल अटैक करने के लिए पार्टी के अंदर भी घुस के? अभी तो बीजेपी फ्लैग नहीं पकड़ा, प्रद्युत बीजेपी फ्लैग पकड़ा, सिर्फ टिकट लोभ से कारण से आया। ईमानदारी से आया है क्या? वो तो लोभी से कारण से आया। हम लोग बीजेपी में एंट्री हुआ, मुझे प्रेसिडेंट दो, मुझे ऐसा दो, ऐसा दो, कोई आया? हम लोग मोदी को सपोर्ट करने के लिए, मोदी को और भी स्ट्रेंथन करने के लिए, देश ताकि आगे बढ़े, सबका साथ सबका विकास हो। लेकिन उन्होंने तो ऐसा करके नहीं आया। ईमानदारी कौन है? तो वो आने के बाद अभी वाइस प्रेसिडेंट को अटैक कर रही है, तो मेरा जिम्मेदारी बनती हो, मैं वाइस प्रेसिडेंट, मेरा बीजेपी को सेफगार्ड करना। ऐसा घोटालाबाज को मैं बीजेपी रहने तो इसको सपोर्ट करना, इसको खुलासा करना मेरा दायित्व है। আচ্ছা, এই নিয়ে আপনার ও শীর্ষ মহলে আপনি নেবেন এই বিষয়টা, তুলে ধরবেন? Pardon? কেন্দ্রীয় নেতৃত্বের কাছে বিষয়টা? অবশ্যই নেব। আমি অলরেডি এখন ফরওয়ার্ড করে দিচ্ছি, আমাদের সব অফিস বিয়ারার সব জায়গাতে আমি ফরওয়ার্ড করে দিচ্ছি। বাকি কি হবে সেন্ট্রাল দেখবে, এটা আমার দায়িত্ব। এখনই, 1 ঘন্টা আগে পেয়েছি আমি, কালকে যে বলছে 1 ঘন্টা আগে পেয়েছি, আর কত কিনা বলছে অজানা, এটা প্রেস মিডিয়াতে আছে বলে আমি দেখতে পাচ্ছি। আর অজানাতে তার কি যে বক্তব্য হচ্ছে আমি সেটা তো বুঝি না। তো যদি প্রকাশ্যে সভাতে এরকম করতে পারে, তাহলে অপ্রকাশ্যে কি করছে সেটা তো পরিষ্কার। যে ক্যান্ডিডেট এখন পূর্ব ত্রিপুরায় লড়াই করছে, ইয়েস, আপনি কি মনে করেন যে জনতা এটা তো প্রদ্যুৎ এজেন্ট, প্রদ্যুৎ এজেন্ট, দালালি এজেন্ট। তো দালালি এজেন্টকে ভোট দিলে কি আমি দালালিকে তো সাপোর্ট করবো না? আমি বিজেপিকে রক্ষা করার জন্য বিজেপি মুখ, মোদি মুখ কেউ যদি নিয়ে আসে, ওনাকে আমি মোদি ভাববো? আমার জিম্মেদারি বলছি না আমি, আমার জিম্মেদারি, আমার বিজেপি তাকে ভালো করার জন্য দিচ্ছে। যদি ভালো করার নাম নিয়ে, এন্ট্রি নিয়ে যদি ধ্বংস করতে আয়, তাহলে no entry. Madam. Sida sida ba. Kwbangma borokni kok silchamung jeta this election ni campaign o, Lok Sabha election ni campaign o juda khlai nono campaign o ongkhormani nukliya. Nwng tangwi ongkhorya o swngmungni phirmung kisa rwkha. Yes, abono tabuk sai tongo. Tipra Motha BJP o phaikha, borokni sehara bode pal tong hinai mani pal tongya. Borok Tipra Motha BJP phaimani pore bo Tipra Motha bai BJP bulai tongkho. Tamni bulai tong mane BJP ni party meeting khaima sera no Tipra Motha ni order naisi ma khainai bo. Ang sini BJP rok dukho nangjagwi sao nai. Madam hai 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 hai. Ang kha borok sudro sudro bo phaikha mo sudro ya. Srif gutala bas labali bini bagwi se phai. Ang kha nang alliance phaikha khe kaham kok joto phai. Ang sadi bono welcome khaikha be alliance khai bro. Ang welcome be khai khaiya sana. Criticism ticket rok bang welcome khaikha. Satish Manik twi phai rok phaikha to welcome khaikha. Kintu bo welcome khaijakmani borok buile busiya, belu busiya, ulta patal kinani se attack khailai tongkho. Bising bising thang salai patal kinani against o. Prakash sabo sabo patal kinani against o. Tamni bak patal kinani against o, patal kinani counter khaina bagwi borok BJP haphai. Proshno khe oro. Tabuk BJP phaikha, BJP ni adorsho mani. BJP adorsho mani ang kha, BJP o no gutala khaini phaikha khe BJP borok no sini. Tabuk swngmung kok omo se madam, nwng tangwi Lok Sabha ni campaign rogo ongkhorya omo tong kosong lukurokno swngmung. Abono sago ang. Jolwi ongkhorya hai ja. Jole mani ya, ang Pradyut no dalali hi sai mano, dalali bas, rajniti no ang dalali neta no ang support khai. Bas. Bwswk jora twi khajaman madam je Maharani Kirti Singh Debbarma BJP ni wngwi bataiwi kwplai wng phaimano hwnwi nwng Abo luku jawab rwnai, ang saya. Luku jawab rwnai, luku joto saimano. Okay, tei kebo swngnai? Hambai.